अउ आज ओकर खाबो साग। जय जोहार संगवारी हो। हाय गाइस। तो संगवारी हो, आप सब्बो जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया ब्लॉग में। संगवारी हो, अभी मोर दोस्त आने वाला है, जे ह एकर पहली ब्लॉग में तको देखे हो आप ओला। अच्छा। त ओ अउ मैं ह अभी जाबो जंगल, अउ जंगल में एक ठो मस्त स्पेशल काम से जाथन संगवारी हो, तो ओला जरूर देखो संगवारी हो। तो चलो संगवारी हो, फटाफट चलथन जंगल। तो पहले वो दोस्त ला आन देथन, ओकर बाद जाबो। ठीक है, समझ गया। तो संगवारी हो, एदे दोस्त तको आगे हे। Hello guys. Hi, how do do? अउ आज हमन जाने वाले हन साइकिल में। त एदे मोर अउ एदे ती कोंटा में रखे हे ओकर। त दुनों धन्ना मन तैयार हो गए हे। त चलो फटाफट से चलथन घूमे बर। चलो। अरे तू ड्राइवर है कि स्क्रू ड्राइवर है बेवकूफ? इतना गाड़ी घुमाने का क्या जरूरत? ऐसा मत करो मेरी जान। ओके। क्या रे भिखमंगिया? समझ नहीं आता। त संगवारी हो, हमन ह साइकिल ला ओहत्ती रोड के ऊपर, मतलब इहाँ कम से कम 500 मीटर दूर साइकिल ला पार करके एदे जंगल अंदर आ गे हन। वो भी जंगल में मंगल करने आए हैं। ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। मतलब बोड़ा अउ फुटू खोजे बर आहन संगवारी हो, मेन चीज। मैं तो कुछ और ही समझ रहा था। जंगल तो घूमे बर आत रहेन, लेकिन बोड़ा अउ फुटू खोजे बर आहन। तो चलो, वह दे, वो खोजेच ल भिड़ गे, वही दे। का मिल फुटू हर, देखबो बाद में। तो संगवारी हो, चलो हमन खोजथन अभी बोड़ा अउ फुटू। तो संगवारी हो, अभी हमन ला एदे छोटे से फुटू मिलिस, का फुटू नहीं पता, लेकिन अफसोस के बात ये है कि ये फुटू नहीं खाए। अउ संगवारी हो, एक ठन अउ चीज मिलिस मस्त गजब वाले। ए दे संगवारी हो, देखो। भाई खतरनाक, काई खतरनाक वाला ये दीदी। अरे बाबा! देखो। क्या है अभी? मोला घला नहीं पता है, फुटू टाइप दिखते, का हरे की जाना मैं। ये का रे यार? देखो, खतरनाक वाला फुटू है कि का है? संगवारी हो, ये का हरे, कोई ल पता होई त कमेंट करके जरूर बताहू। लगत तो फुटूच हे, सुगंध भी फुटू के साथ है, लेकिन ये का हरे नहीं पता संगवारी हो। और ये देख, अलग अलग प्रकार के फुटू मिलते गाइस, ये देख सकता हो ये। का बताऊं? संगवारी हो, अब्बड़ अकन फुटू मिलत तो है, लेकिन जेला नहीं खान ऐसे ऐसी चीज मिलत है। हमारे यहाँ ऐसा ही होता है। तो संगवारी हो, अभी हमन आए रहेन बोड़ा अउ फुटू खोजे बर, लेकिन यहाँ तो कुछ नहीं मिलिस हमन ला, बस जंगल है। अउ ऐसे ऐसे फुटू मिलत हे संगवारी हो, जेला ना हमन जानन, ना कभी खा हन, तो वो फुटू हमन घर लेग नहीं सकन, मतलब सब्जी बना खा नहीं सकन। तो आज तो पोपट हो गए संगवारी हो, कुछ नहीं मिलत है आज तो, ना खाए वाले फुटू मिलत है, ना बोड़ा मिलत है, कुछ नहीं। तो संगवारी हो, हमन आए रहेन यहाँ बोड़ा फुटू खोजे बर, लेकिन वो तो नहीं मिलिस। लेकिन एदे ऐसे जे फुटू ल ना हमन जानन ना खान, एदे ऐसने फुटू मन, ए मन ह मिले हे संगवारी हो। I love you. और एक बार, और एक बार, और एक बार। I love you. तो संगवारी हो, अभी हमन गे रहेन ए पार के रोड के ए पार के जंगल में फुटू बोड़ा खोजे बर, लेकिन हमन ला कुछु नहीं मिलिस। अब हमन जाबो रोड के ए पार वाले जंगल में। ओ दे, ओ मेर ले आगे रहे रास्ता, वो दे दिखत होही, तो वहाँ जाबो अंदर। तो देखथन अंदर में मिलही कि नहीं। यहाँ तो जंगल में मंगल करे ला आए। कुछ नहीं मिलिस संगवारी हो, एकदम बेकार लगत है। अब एती जाके देखथन अगर कुछ मिल जाए तो। चलो भाई। तो संगवारी हो, हमन एदे जात रहेन अउ थोड़े से रुक के देखेन, त एदे बोड़ा मिलिस संगवारी हो, हमन ला पांच ठन मात्र मिले हे संगवारी हो। एक तेरा, एक मेरा। त अउ अंदर जाके देखथन, शायद मिल जाए। त थोड़े से अउ अंदर जाके कोशिश करबो संगवारी हो। तो चलो अंदर। ये क्या है? त संगवारी हो, हमन थोड़े से अउ आगे आगेन, अउ इहों हमन ला थोड़े बहुत दिखत हे। त चलो आप मन ला तको दिखात हूँ। त संगवारी हो, एदे इही ल किथे बोड़ा। एदे हे, एदे हे, एदे। अउ एदे, एदे अउ हे। बड़ी वाला है। एदे, एदे, एदे और छोटे से। यहाँ पर और है। एदे अउ। छोटे छोटे मिलत हे गाइस। सफाई करके। एदे अतिका कन अउ मिल गे संगवारी हो। त संगवारी हो, अभी हमर दिल तो खुश हो गे, कम से कम थोड़े बहुत तो मिलिस हे, अतना कन हमन ला बोड़ा मिलिस। अरे बाबा! मस्त, आज तो मजा आ जाही सब्जी में। अभी मजा आएगा ना भिड़ू। नागिन निघाली, मुन्ना बे डोळा लागला, बिलिंची नागिन निघाली। त अउ खोजतेन संगवारी हो, लेकिन एदे शाम हो गे हे, ओकरे सेती हमन अभी नहीं खोजत हन। त चलो संगवारी हो, चलथन फटाफट से वापिस घर। त संगवारी हो, मैं ह अभी रूम पहुंच गे हूँ अउ दोस्त तो अपन रूम चले गे। त मैं ब्लॉग ल यहीं पर खतम करथों संगवारी हो। अउ बोड़ा खोजेन त एकदम मजा आइस संगवारी हो। मजा आ गया, मजा आ गया। अउ आज ओकर खाबो साग। ओके संगवारी हो, बाय। बाय बाय।